जोहार ओ लग्गी, कत्था मेंदरा लग्गी रई होते। ओन बड़ा बस होरमर कमेंट नना चिआ कि हाँ, कत्था मेंदरा लग्गी रई, होले एन हूँ कंफर्म मनोन कालोन, फिर ओरे ननोन। ठीक रई, एंगा हूँ लग्गा लगी कि निमा कत्था मेंदरी दिम होते। एंगा कत्था बस ओन बा बस कमेंट नना चिआ निकिर कि हाँ, कत्था मेंदरा लग्गी रई। लेकिन अन्ती एन घोखदन ओदन निकिर बस हूँ एरो लोर। लेगे एन नंदन, ओरे नंदन अन्ती जरा सा बस एंगा कंफर्म मन्ना रई कि हाँ, निमा मेंदरा लग्गी रई, लेकिन हूँ कमेंट नना चिआ ओन बा, जरा सा। लेगे अन्ती एन इदिन घोखदन ओरे नंदन अक्कुन एन इदी कत्था बअना ओरे नंदन। एरा 10th class, Jharkhand नू 10th class नू कुँड़ुख़ गही टूड़ना अरा बचना मनी। इदिन नीन अख़दर। 10th class मतलब मंजा केरा मैट्रिक। मैट्रिक नू एकस क्वेश्चन बरो, मेन्ता बरो, अदिन नमा अख़ना रई। एरा एका बारी लॉकडाउन लेखा स्थिति रहचा जे 2021 नू, आ बारी जे स्कूल गुट्ठी जे जो कोल्ला जे मुच्चका रहचा गुट्ठी, तो अदिन जे एका बारी तिसगाचर, तो लग्गिया कि मला जरा जो घड़े मल मंजकी रई ख़ने 25% सिलेबस रई, अदी गही कटौती नना दरा पुनः हने सिलेबस कमचर। तो आ सिलेबस कमना ख़ोख़ा जो कुल्ला ख़ोख़ा लग्गिया कि मला हनी जे मैट्रिक के एग्जाम जे रई दो एड़ टर्म नू मनो, एन्ने लेखा मंजकी चा। टर्म 1 एंड टर्म 2 करके एन्ने लेखा कत्था मंजकी चा। अदी ख़ोख़ा नू होरमर एन्देर नंजर कि इदिन एन्ने लेखा टर्म 1, टर्म 2 नू खटियचर। कुँड़ुख़ गे हूँ ख़क्खरा, उर्मी एन्ने मंजा। ते इया नू जे रई, टर्म 1 जे एग्जाम रई, जे आद मनो, अदी गे रहचा कि आद ऑब्जेक्टिव, माने कि जे मेन्ता जे चिओर, आई उत्तरा जे मनो, नख हन्ने लेखा नू मनो। माने रो हन्ने लेखा ऑब्जेक्टिव मने उत्तरा चिचका रो, आ उत्तरा ती ओन्टा चाजना मनो। ओन्टा जो उत्तरा मनो, आद सही मनो, आद कोड़े मनो, अदिन चाजना रई। चाजा दरा अदिन अइय्या नू OMR seat नू अदिन रंगना रहचा। तो अइय्या नू एन्ने लेखा कत्था मंजकी चा। बाचका चर कि दिसंबर नू टर्म 1 गही एग्जाम मनो कालो। पहें बाचर कि मार्च नू, फरवरी मार्च नू एग्जाम मनो, अइय्या नू टर्म 2 गही एग्जाम मनो। अरा टर्म 1 एंड टर्म 2 गही एग्जाम जे रई, अदिन मेसा जे बरचकी रई रिजल्ट, अदिन मेसा दरा फाइनल रिजल्ट चिओर। एन्ने लेखा कत्था मंजकी चा। पहें सरकार गही लंडी बा, पहें एन्दरा हिके बा, एन्ने लेखा नलख मंजा कि टर्म 1 गही एग्जाम अक्कुन गूटी मंजकी दिम मल रई। अरा अक्कुन पुना पुना कत्था बरआ लग्गी रई कि टर्म 1 एंड टर्म 2 एड़ो एग्जाम जे रई, ओनिंग संगे मनो। एन्ने लेखा कत्था बरआ लग्गी रई। पहें अक्कुन गूटी इदी गही गाइडलाइन मला बरचकी रई। चेरो होरबरे ख़द्दर हनी कमेंट गुट्ठी नंजर, मेंजर गुट्ठी हूँ कि दादा हनी इदी गे टर्म 2 गे एंगा गे हनी जो सिलेबस रई अदिन टूड़ता चिआ। ते इदी गही हूँ तेंगा रई, ते इदिन नमा गे एरना रई कि एकस मनो, पहें ओन्टा कत्था बओन एन, ते एन्देर कत्था बओन। ने टर्म 2 गे एन्देर तहन इदी गही आ करने, एन्ने बअना करने इदी गही अक्कुन एन, एन्ने लेखा वीडियो ओन्टा कमआ लक्कादन लाइव नू। इदिन एरना रई कि टर्म 1, टर्म 2 नू एन्दरा मनो। एन अक्कुन तेंगा लक्कादन इदिन टर्म 1 गे तेंगोन, ख़ोख़ा नदी ख़ोख़ा टर्म 2 गे तेंगोन। टर्म 1 नू ऑब्जेक्टिव बरो, टर्म 2 नू सब्जेक्टिव बरो। अरा ओनिंग संगे मना ओंगे। अक्कुन पुना गाइडलाइन अक्कुन बरचकी मला रई, इद इन्ना नेला नू बरो कालो। पहें सिलेबस जे रई इदिंग रओ। ये होरमा घोखिया सिलेबस इदिंग रओ, टर्म 1 टर्म 2 गे इदिन एरना रओ। मैट्रिक गही सिलेबस जे रई, अदिन नन्ना कुँड़ुख़र गे हूँ महबा रई, एकासे तेंगा लक्कादन। इय्या नू अक्कुन जे रई सीजीएल बरचकी रई, फिर अरा कन्ने उत्पाद सिपाही गे बरचकी रई। अबड़ा गुट्ठी नू खीरी, डंडी, लोक साहित्य, शिष्ट साहित्य बाचका रअनर। पहें ई मल तिंगका रअनर कि एका खीरिन बचना रई, एका खीरिन मला बचना रई। खीरी तो ढेर बग्गे रई। ई तो सही कत्था रई कि खीरी ढेर बग्गे रई। पहें नमा गे ओन्टा कत्था बओन कि जे एकासे सिलेबस नू रई, एका सिलेबस नू, चाहे आद मैट्रिक नू मना, चाहे इंटर नू मना, चाहे बीए नू मना, चाहे एमए नू मना। इबड़ा जे रई ओन्टा पोथी ती जे ख़ोंड़का जे खीरी रई, अइय्या ती चाचका चाचका खीरी दिम बरई मैट्रिक, इंटर अरा बीए गुट्ठी नू। संभावना रई कि आ चाचका खीरी ती दिम मेन्ता बरओ सीजीएल नू, जे एसएससी नू बरई, आद अइय्या ती बरओ। पहें इदिन एन एन्ने लेखा चाजा दरा तेंगा लक्कादन। अइय्या नू अक्कुन कत्था मना लक्की रई कि एका खीरी ती बरओ, एका दी ती बरओ, इदिन तेंगके चिके। पहें ओन्टा कॉम्पिटिशन बओन, जे नन्ना मैट्रिक मल टूड़ा लक्कन आर गे ले इदिन ओन्टा फायदा रई कि नीम हनी खीरी अरा खीरी गे टूड़ुस अरा खीरी नू जे पात्र गे नामे रई, इदिन मेनोर लोर। मेन्ता जे रई एन्ने लेखा दिम कमतारी। टर्म 1 नू जे बरओ हनी जे मैट्रिक नू बरओ तो मैट्रिक नू मनी गद भाग, पद भाग, अरा व्याकरण, कुँड़ुख़ कत्थाइन, अरा निबंध बरओ, अनुवाद बरओ। एन्ने लेखा नू कत्था बरई। जे पोथी जे रई, इदी गे पोथी जे मैट्रिक नू जे पोथी रई, आ पोथी गे नामे रई फग्गु चंदो। अरा व्याकरण जे रई कत्थअइन, इदिन, अरा निबंध हूँ अइय्या नू रई, अनुवाद हूँ अइय्या नू रई। अनुवाद नू रई कुँड़ुख़ ती हिन्दी, अरा हिन्दी ती कुँड़ुख़, एन्ने लेखा बरई। इदिन एरो, एदत अदिन कत्था टूड़दत, एड़ो पोथी जे रई निंगा गे भारतवाणी नू ख़क्खरो कालो निमा गे। जे गद भाग रई अइय्या ती बरओ महरस अरा भगतस, इग्नासियुस खलखोस टूड़ुस गे रई। अंगरिया लोहरा, अंगरिया लोहरा टूड़ुस अदस डॉक्टर नारायण भगत। छैना भैना टूड़ुस रअदस प्रभु सहाय तिर्की। ठीक रई? कैलस अरा बंकी टूड़ुस रअदस जूलियस तिग्गा। अदी ख़ोख़ा जो पद भाग ती बरओ, आद रई पुरखा डहरे, टूड़ुस रअदस सै महावीर उराँव। कुके जिनगी टूड़ुस रअदस महावीर उराँव। नीम एवंदा ख़न्दरदर टूड़ुस सै शांति प्रकाश तिर्की। चोन्हा नन्ना टूड़ुस निर्मल मिंज। धूली बेड़ा टूड़ुस डॉक्टर नारायण भगत। अरा कत्थअइन ती बरओ, कत्थअइन ती बरओ पिंजका, मेद, बैतुर्रा, अरा तर्जुमा, अनुवाद। हिन्दी ती कुँड़ुख़, कुँड़ुख़ ती हिन्दी। ठीक रई? इदी लेखा जे रई, ईद बरओ हन्नी लेखा, ईद ऑब्जेक्टिव क्वेश्चन बरओ। अरा टर्म 2 नू जे बरओ, अइय्या नू रई कुक्कोस अरा बछरू। टूड़ुस तलदस जयंती फ्लोरा तिग्गा। नौरी, टीप नौरी टूड़ुस डॉक्टर निर्मल मिंज। जुगियस गही केन्द्रा टूड़ुस प्रोफेसर चौटी उराँव तली। इबड़ा पुथी जे रई, इबड़ा जे टूड़का जे रई, ईद बरओ कालो हुरमी हन्नी नू, फग्गु चंदो नू। फग्गु चंदो निंगा गे भारतवाणी नू ख़क्खरो कालो। इदी गे हूँ लिंक एन चिचिकलोन, इय्या ती नीम डाउनलोड नना ओंगदर नीम पुथी गे हूँ। अरा हनी जुगियस केन्द्रा मंजा केरा। अक्कुन बरओ हनी जे टूड़ू हनी टीप रई, एन्देर गे ख़ोख़ा तरा, टूड़ुस प्रोफेसर सूरा उराँव। ये 9th मतलब 10th class ती रई, अक्कुन 10th class की कत्था नना लगदन, 10th class गे लाइव अक्कुन चलरआ लगी रई। छोटा नागपुर, टूड़ुस प्रोफेसर हरि उराँव। अरा आ टटख़ा मन्न गुसन, टूड़ुस मुंजरकास पियूष लकड़ास। ठीक रई। वीर बुधु भगत, टूड़ुस महेश भगत। हाय रे महतो, टूड़ुस नारायण उराँव। अरा रई अख़ना मनो, टूड़ुस भिनसेंट खलखो। अरा कत्थाइन नू बरो निंगा परिया, बिड़दो बक, कत्थटूड़ निबंध नू निमा बरो कार्तिक उराँव, बिरसा मुंडा, वीर बुधु भगत, जतरा टाना भगत, करम, ख़द्दी, फग्गु, डंडा कट्टना। इदी लेखा। इद निमा गे जे पुथी जे रई, इद रई निंग्है ख़द्दी चंदो अरा कत्थाइन। ई एंड़ पुथी रई। ई पुथी गही लिंक जे रई एन डिस्क्रिप्शन नू चिचकलदन। अरा एका एका हनी जे टीप रई, अदी गही जे वीडियो एंग्है सन रई, अदी गही हूँ लिंक ई टीप हनी डिस्क्रिप्शन किय्या नीम कालो, अइय्या नू डिस्क्रिप्शन मनो, अइय्या नू निमा गे लिंक अदी गही ख़क्खरो कालो। एका एका जे अपन सिलेबस तेंगकादन, अदी गही जे निंगा जे वीडियो हरो, अदी गही एन अइय्या नू डिस्क्रिप्शन नू चिचोन। एकासे एकासे वीडियो बरते कालो, अन्ने लेखा निमा गे वीडियो अइय्या नू ख़क्खरो कालो। निमा गे लिंक हूँ चिचिलदन, एकसन अदी गही सिलेबस गही हूँ लिंक रओ, लिंक ती नीम सिलेबस नीम डाउनलोड नना ओंगदर, लिंक ती नीम पोथी डाउनलोड नना ओंगदर, लिंक ती नीम एक वीडियो जे रई अइय्या नू हूँ काला ओंगदर। ठीक रई? अक्कुन ई सिलेबस कत्था रई, निमा गे एन्देर दिक्कत मनी, एन्देर बेड़हा मना लक्की रई, नीम डिस्क्रिप्शन नू नीम कमेंट नना दरा नीम तेंगा ओंगदर। एन अदी गही एन चुहुट ननोन एन कि अदी गही प्रॉब्लम जे रई अदिन एन सॉल्व नना गे। ठीक रई? सिलेबस जुक्की मना गे अक्कुन जे सिलेबस जे रई, आद जे 25% खंडा दरा दिम रई। ठीक रई? सिलेबस अक्कुन जुक्की दिम रई अक्कुन। ठीक रई? सिलेबस अक्कुन जुक्की रई, 100% सिलेबस मल्ला है। तो ईद अक्कुन मैट्रिक गे लिए रई, अरा जो सीजीएल गही कत्था रई, आद सीजीएल आबो नू ननोन कत्था। ठीक रई? आ गूटी होरमारिन जोहार बंदगी, शेयर नना, बग्गे से बग्गे आलर सोंड़सता, होले दी कत्था मनोन, लगे आ गूटी तक कादन अन्ती, एन लिंक सजोन एन, ठीक रई। दव।